इक जन्म नेईं, चार जन्म लग्गी जाङन, इक दिन दी इक दिन परमात्मा कन्नै मिली जाना। परमात्मा साफ मन दे। भगवान कृष्ण अपने गुरु दे आश्रम च पढ़ने वास्तै गे। उ'नें राजे महाराजे आह्ले वस्त्र नेईं, जि'नें बाकी विद्यार्थियें वस्त्र लाए दे हे, जेह्ड़ी वर्दी ही आश्रम दी, उ'ऐ लाई। ते पैह्ले दिन गे ते गुरु ने आखेआ, सुदामा गी। सुदामा भगवान कृष्ण कोला पैह्ला पढ़ने गेदा गुरु दे च। भगवान मगर आए। बलराम ते कृष्ण गे, उ'नें आखेआ, जेह्ड़ा दो घड़ियां पैह्ला आए दा होऐ गुरु दे घर, ओह् ज्यादा हक रखदा, जेह्ड़ा मगरा आवै, ओह्दी सेवा करदा पैह्ला। जेह्ड़ा पैह्ला आए दा, ओह्दी सेवा। सुदामा, इंदी सेवा कर, इ'नेंगी पानी शानी पुच्छ। ते सुदामा लेई आ ते भगवान कृष्ण ने उसी मित्र आखेआ। ते सुदामा गी पता हा कि एह् यदुवंशी राजकुमार राजा ऐ, इ'न्नै मिगी मित्र आखेआ, में इक बड़ा निर्धन आं, गरीब आं, पर उ'न्नै आत्मा दिक्खी लेई, ओह् दिक्खी लेआ मन साफ ऐ। भगवान कृष्ण ने जि'यां उसी मित्र आखेआ, ओह्दे अंदर बड़ा प्रेम पैदा होई गेआ। बड्डा बंदा निक्के गी इन्नी गल्ल आखै ते ओह् फुल्ले दा नेईं समांदा। भगवान कृष्ण कन्नै प्रेम होई। और भगवान कृष्ण ने चौथे दिनें दे विच सारी विद्या सिक्खी लेई। गुरु कोला सारी विद्या सिक्खी। सिक्खी दी कुत्थै सिक्खनी ही? ओह् भगवान ना, सारी गै उसी औंदी। पर ओह् चौथे दिनें विच प्राप्त करी। और जिस वेले जान लगा ते गुरु गी आखन लगा, कोई दक्षिणा मेरे कोला ले। ते गुरु बोलेआ, उन्नै आखेआ, "मैं कोई दक्षिणा नहीं लैनी, मैं मुल्ल नहीं लैना। मैं जेह्ड़ी विद्या सखाई ऐ, एह् मिगी पता ऐ कि तू मिगी भगवान लग्गना ई, जिन्न चौथे दिनें बिच मिगी खाली करी ओड़ेआ, सारी विद्या सखाई। तू भगवान, तू आम बंदा नहीं।" माता कोल गेआ बधाई लैने वास्तै, "माता, विद्या पूरी होई, हून असें जाना ऐ, ते कुछ दक्षिणा गुरु ने लेई नहीं, तू मंगी लै।" माता दी अक्खें च अत्थरू आई गे, उन्नै आखेआ, "केह् दक्षिणा मंगां? कृष्ण, इक मेरा पुत्र हा, 12 साल होई गे, समुंदर च न्हौन गेआ ते मुड़ी वापस नहीं आया। जे आनी सकदा ऐ ते मिगी पुत्र मलाई ओड़, हून तू चली जा, मेरा मन उदास होई जाना, मिगी पुत्तरै दी याद भुल्ली दी ही जिन्ने दिन तू।" भगवान कृष्ण उस्सै बेल्लै बलराम गी लेआ ते समुंदर पर चले। "मां, मैं तुगी तेरा पुत्र मलाइयै जां।" भगवान कृष्ण ने समुंदर दे कंढै जाइयै समुंदर गी याद कीता, समुंदर प्रकट होई गेआ। उन्नै आखेआ, "मेरे गुरु दा जागत न्हौन आया हा, अज्ज कोला 12 साल पैह्ले, तेरे बिच समाई।" उन्नै आखेआ, "मिगी पता हा तू गुरु संदीपन गी गुरु बनाना ऐ, इस करियै मेरी केह् मजाल ही ओह्दे जागतै गी डोबी लैना। में निं कीते दा, मेरे बिच इक राक्षस रौंह्दा। ओह् राक्षस जेह्ड़ा, उन्नै उसी होई सकदा ऐ लेई गेदा।" भगवान कृष्ण बिच गेआ और उसने जाइयै सक्षासुर नाम दे राक्षस गी मारेआ। उन्नै दस्सेआ कि मैं जागता गी जरूर लेई आया समुंदर बिच अपने, लेकिन मारी नहीं सकेआ उसी, धर्मराज लेई गेआ। भगवान कृष्ण धर्मराज कोल, जेह्दा द्वार कोई नहीं खड़काई सकदा। और धर्मराज उट्ठियै खड़ोई गेआ कि कृष्ण, मैं बड़ा शैल रक्खे दा उसी, तू लेई जा। भगवान कृष्ण लेई आया। हून लेई आया ते अपने आप गी गुप्त रक्खने वास्तै ना ओह्दी सुध बुद्ध भुलाई। सारी क्हानी बनाई ओड़ी। जिसलै मां कोल लेइयै आया ते मां ने आखेआ, "आधा कुत्थू ऐ?" ते गुरु संदीपन समझी गेआ, गुरु समझी गेआ कि इन्न कुतै अगले लोक च आंदा ऐ। लेकिन जिसलै उसी पुच्छेआ, "ते तू कुत्थै ऐ?" ते भगवान कृष्ण ने जो कुछ खवांदा ऐ, भगवान खवांदा ऐ। भगवान ने जेह्ड़ी क्हानी उ'नेंगी बुलाइयै सनाई कि अस समुंदर दे कंढै कंढै तुपदे तुपदे गे। एह् समुंदर बिच रुढ़ी गेदा हा, रुढ़दा रुढ़दा कुतै बन्नै लग्गा ते कुसै ने इसी समुंदर चा बाह्र कड्ढेआ। इसी चेता भुल्ली गेदा हा अपने घरै दा, ते ओह्दा घर लभदा हा ते नेईं उत्थुआं। इ'यै गल्ल ओह् जागत सना दा ते इ'यै क्हानी। मी डुब्बेआ हा ते मी रुढ़दा रुढ़दा जा दा हा, मिगी कुसै ने बाह्र कड्ढेआ, मी 12 साल उं'दा गै घर। लेकिन गुरु जानी जान हा, उन्नै अक्खां बंद कीतियां ते दिक्खेआ, उन्नै आखेआ, "एह् ते अगले लोक बिच्चा धर्मराज कोला लेइयै आवा दा कृष्ण।" उन्नै आखेआ, "मी जानी लेआ सारा किश।" एह् गल्ल सीन दिक्खियै सुदामा ने भगवान कृष्ण गी परमात्मा समझी लेआ कि एह् भगवान। लेकिन सज्जनो, कर्म सारे ही भोगने पौंदे। भगवान दे कन्नै रौंह्दे होई किन्ना दुख पाया, किन्नी गरीबी झांकी सुदामा ने।